नमस्कार, हम रिंकू तिवारी दुबई से स्वागत बा आप सबके हमारे चैनल पे। आज आप सबके एगो बहुत ही सुंदर झूमर गीत सुनाओ तनी। अच्छा लगे तो लाइक और कमेंट जरूर करें लोगिन। और अगर चैनल के सब्सक्राइब नहीं कैले तो कृपया आप सब चैनल के सब्सक्राइब करी कि जब भी हम गाना अपलोड करी तो सबसे पहले नोटिफिकेशन आप सबके मिले। नइखे मिलत किरासन तेल कैसे बारी लालाटे, नइखे मिलत किरासन तेल कैसे बारी लालाटे, सैया पढ़े जालन सुकावा सोमार के छुट्टी अतवार के ना, सैया पढ़े जालन सुकावा सोमार के छुट्टी अतवार के ना, नइखे मिलत किरासन तेल कैसे बारी लालाटे, नइखे मिलत किरासन तेल कैसे बारी लालाटे, सैया पढ़े जालन सुकावा सोमार के छुट्टी तवार के ना, सैया पढ़े जालन सुकावा सोमार के छुट्टी तवार के ना, सैया पढ़े में भैलन फेल हमसे जामत नइखे मेल, सैया पढ़े में भैलन फेल हमसे जामत नइखे मेल, मास्टर मरले बाणे चटकन दोनों गाल पे छड़ी छिलवाई के ना, मास्टर मरले बाणे चटकन दोनों गाल पे छड़ी छिलवाई के ना, सैया रोवत अइलन घरे कुछ बोलेलन ना डरे, सैया रोवत अइलन घरे कुछ बोलेलन ना डरे, हम त हरदी पिसले बानी चुना मिलाई के छुट्टी तवार के ना, हम त हरदी पिसले बानी चुना मिलाई के छुट्टी तवार के ना, नइखे मिलत किरासन तेल कैसे बारी लालाटे, नइखे मिलत किरासन तेल कैसे बारी लालाटे, सैया पढ़े जालन सुकावा सोमार के छुट्टी तवार के ना, सैया पढ़े जालन सुकावा सोमार के छुट्टी तवार के ना, सैया मैट्रिक में भैलन फेल हमसे जामत नइखे मेल, सैया इंटर में भैलन फेल हमसे जामत नइखे मेल, मास्टर मरले बाणे मुर्गा बनाई के दोनों कान धराई के ना, मास्टर मरले बाणे मुर्गा बनाई के
दुनो कान धराई के ना सैया भागल अइलन घरे जाके सुतेलन निखारे सैया भागल अइलन घरे जाके सुतेलन निखारे हम हार गइनी सैया के समझाई के छुट्टी तवार के ना हम हार गइनी सैया के समझाई के छुट्टी तवार के ना नइखे मिलत किरासन तेल कैसे बारी लालाटे न नइखे मिलत किरासन तेल कैसे बारी लालाटे न सैया पढ़े जालन सुकावा सोमार के छुट्टी तवार के ना सैया पढ़े जालन सुकावा सोमार के छुट्टी तवार के ना मास्टर ऑफिस में बोलवलन ललका पेन चला के मरलन मास्टर ऑफिस में बोलवलन ललका पेन चला के मरलन सैया रोवत रोवत भगलन अपना घर में छुट्टी तवार के ना सैया रोवत रोवत भगलन अपना घर में छुट्टी